जम्मेरिन जय धर्मे, जोहार और दव पैरी। एन एंग्है लकड़ा ब्लॉग नू निमन जम्मेरिन स्वागत नन्दन। तो चलो इन्ना बग्गे कुछ मा एदोन, इन्ना एम्है पारिस जोन ठो गोसागाँव पारिस रई, अड्डा नू एदोन निमन। असरा नन्दन निमा गे एंग्है वीडियो दव लग्गी नेकन। और जितना ओंगोन एन एदा गे कोशिश ननोन दव ती। तो एंग्है ब्लॉग नू बने रअके। तो और एरते रअके, एन्दरा मनी एन हूँ बल्लादन। तो चलो। एम्है गोसागाँव पारिसन निमन एदादन। इसन एरा गे ओंगदर। इसन मंजकी चाही ते ASTD 19 किजन एथरा लिक मला 1984 ता हिके। इसलिए एंट्री नन्दत चाह बिड़ाली। एटा मुच्चा चालू को मनते अड्डो गुट्ठी एन्दरा एन्दरा गोरी बाहरी ती। तो एरा ओंगदर ई एंट्रेंस तिम डायरेक्ट सीधा गिरजा एड़पा एथरी। और गिरजा एड़पा ही राइट साइड तरा काइचो एड़पा रई और फुटबॉल ग्राउंड हिके। और लेफ्ट साइड तरा ओन्टा जीसस ही एन्ने रई, क्रूस रई, अदिन एदादन। अक्कुन जंगल मंजा केरा, डबरा केरा। इदिसन। अदा जोन ठो क्रूस एकदम डबरा केरा। ढेर ते सफा मला मंजका होई। और हुजगो स्कूल रई, निमन एदादन। तो चलो निमन एदादन। एन पारिसन और इसन फुटबॉल बेचना बा, फुटबॉल ग्राउंड हिके। ये लेफ्ट साइड तरा रई, कोरतम लेफ्ट साइड तरा रई इजगो बास्केटबॉल ग्राउंड। तो इसन बास्केटबॉल बेचनर, असन वॉलीबॉल बेचनर, असन दू ठो वॉलीबॉल हन्नी नेट लगाबसकनर, दुई अड्डा बेचनर। और आद होले स्कूल हिके, इधर नेहर बास्केटबॉल बिच्चे की इसन उइकनर। रोय बिड़ी ननोर एक तरह ननो चो। बस। तो एरा गे ओंगदर इदा। और इजगो होले सिस्टर रअनर अद्दे इजगो। इजगो सिस्टर रअनर, फादरस अद्दे सन रअस। असन रअदस। एकासे लगाले निमा गे वीडियो नू कमेंट नन्दर की जना बअदर नेकन एंगा वीडियो दव लगाली का मला निमा गे। तो काइठो सिनेमैटिक शॉट्स होदर। एरदत एकासे लगी। तो निमन जम्मेरिन एन एम्है पारिस ही हॉस्टल जोन ठो रई, आ हॉस्टल ही टेरेस मइय्याँ रअदन अक्कुन। निमन काइठो मने मैतिक शूट फुटेजन एदादन निमन एकासे इथरी। तो असरा नन्दन निमा गे दव लग्गो। और दव लग्गी होले ओन्टा लाइक ननके चिके, शेयर ननके, सपोर्ट ननके। और एन्नेम दव दव वीडियो ओन्द्रा ओंगदन नेकन। तो चलो, निमन एन काइठो फुटेज एदादन। बैक कैमरा ती ऑन नन्दन की। तो ईद मंजा केरा, एरा ओंगदर ईद स्कूल बिल्डिंग हिके। और एन सन्नी क्लास तर रअनर। और इजगो रई जो ग्राउंड, एन गिरजा बाचकन ती एरा गे ओंगदर। और इजगो अद्दे जोन ठो काला ले अद्दे गाड़ी। एरा, एरा तो एथरा ली का मला निमा गे। ओ एथरा ली शायद। अतरा बतरा एथरा ली। तो इसलिए गिदा फुटेज तो एन्ने मनी। बतरे जूम नंदन। तो टेरेस में ते एन्ने फुटेज इथरी। निमा गे एकासे लग्गाली कमेंट नंदर की तेंगदर नेगन। और कजन संगेर अत्ते सन उक्कना रअदर। नम्है केजीबी ब्लॉगर्स और नम्है एक्स प्रेसिडेंट, नी सेक्रेटरीज यूथ ही। तो निमन मैतेक फुटेज एददन हुत पोखरी पनी पारिस्ता पोखरी के। ख़ोख़ा एरा ओंगदर अद्दत। ईद होले मेन हूँ वाल होले, वाल ती इजगो जामे पारिस और अजगो नी दूसरा आलर रअनर। केजीबी, एकासे लग्गाली? अतरे ओन्टा दुटो कत्था बअदन एका। झकास। तो इससे इसन तो बस ये मतलब अंदर तक ना बस तो दिन बा बेदन। जैसे एंगन सपोर्ट अंदर अंदर मत हाँ, सीधा अख़दर दिम, निसन चिंदर दिम, दा, अख़दर दिम, ऐसे। तो एन्दरा ख़ना लगा तो अदिन के अख़दर, सपोर्ट ख़ना लगा तो। तो ब्लॉगिंग में भी चल रहा था, तो संगे, संगे, और एडिसन, ठीक ही चुकु भी नहीं। अच्छा, नो कमेंट। नो कमेंट। स्काई हूँ एरा गे ओंगदर एकदम जा भालो। इसन अदे मनी पारिस्ता, पारिस गुट्ठी नू मनी पारिस्ता ख़ल्ल हेके इबड़ा। इदा काइठो बग्गे मल्ला, दा बिघरी असन ख़ेस्स गुट्ठी दिनर। और ई होले किचन, किचन के इसन हॉस्टल तर मंडी गुट्ठी ओन्नर। और ईद होले ऑडिटोरियम, ऑडिटोरियम बाचा। मला, माना तो मला पर सोचा अगर भाई इसन ढेगो, इस्तेक ढेगो कि अम्मो नू खतरो है का इसन खतरो है? अरे नहीं, अम्मो नू मा खतरो है बरा, अम्मो नू मा खतरो है, अम्मो नू मा खतरो है। डायरेक्ट इदे एरा, इदे, इदे, इदे। थर्ड फ्लोर है के भाई? निंग्है हड्डी गुट्ठी मा बसरो। है ना भाई? ठीक होएगा? एन्ने, एन्ने मौसम में रहे ना, शायद हम लोग ठंडा में होगा। दे तो बतरे ट्रायल नना। ट्रायल नना। एरा। इदे, इदे, इदे। सेकंड चांस मल्ला लाइफ नू। फर्स्ट चांस खुला दी। अन्ने का? नहीं, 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 मत खुला, मिलेगा, मिलेगा। इदी सु चकड़ा चस कुक्कसी। तो, और तो, और एन्दरा नेदोन। ई पक्खे तो एदस खन। ई पक्खे तो एदस खन निमा एद्दे इजगो ती एदादन। इजगो ती एदादन निंगन। एरा ओंगदर वाइड एंगल लेके। तो असरा नंदन निमा गे दव लग्गी। और एंग्है वीडियो इरम, इरम उइदन। एन्नेम सपोर्ट ननके और लाइक, शेयर, सब्सक्राइब ननके इसके एंग्है चैनलन। और हूँ एन पुना पुना वीडियो, दव दव वीडियो ओनरा ओंगदन। तो इरम बअदन के एन इसन वीडियो मुंजुदन। जम्मेरिन जय धर्मे।